हंसता रे तोरा गटवा तोड़ देब हम तोर दांतवा तोड़ देब रे भतर कटनी तू हुता हमर भतरा के देखी हंसता रे तकरे जवान खिया हम तोरा दे हमरे हम तोर बहिया ममोर दे हमरे अरे हर जाइया ना मनबे ना रे कुत्ती ना मानब देखो ए राजा भैया अपना मेहरारू के समझा दो हमरा फूल के ना उस मेहरारू के पागल कोइले बिया। देखो अंकुश एगो बात कही देतनी तोहरो मेहरारूआ कम खेलवाड़ी नहीं खे कि तोरा मेहर के नियत हमरा के देख के बिगड़ल जाता रे हमार मेहरानू गंगा जी नियम सूद आ देखे में ललगुदिया अमरूद हिया रे ढेर बोलबे त मारा बम बम दू फाइट तू अपना मेहरारू के बारे में सुन गांव भर घूम घूम के का करतिया कि तोरो ता फूल गिनवा के आँख गांव भर के लफुअन से लड़ल बाटे रे तोरो सुखिया के आँख गांव भर के बुढ़वन से लड़ल बाटे रे का हो अपना मर्द के का खिया देहलु हो कि इतना सुघर लागत रे देख हमरा के टॉर्चर मत कर पर्व त्योहार के दिन बा हम अपन घर द्वार बहारी की तोरा से बैठ के लड़ी देख मार देब तू ही भइल बड़ी मारे वाली तनी मार के दिखाओ ना हमरा हाथवा में दही जमल बा देख कह तनी मार देब मार के तनी दिखाओ ना तो ले अरे बापा हो बापा कपार फोड़ला साई हो दादा आई हो माई आहा रौवा लागल आज एकरा के मुआ देब भागते कहां भागत तारी सज गुड़िया गुड़िया काट देब झटा तोरा नचबे कर मुंह में कोचा कोचा बे कर भागा बेटे के हो में वो हो में जानवा ना बाची ए बुजर मारा पखाची खाची चिलोई चाचा चाची हमर कपार तो फूट गई हाँ तो तोरी इज्जतियो तो टूट गई अभियोल कहतानी हम ढेर सहतानी चढ़ल बा फगुनवा मनवा पढ़ल बा तू दोनों बेकत हमन के बुझेल सन का खरिया पपराइल बड़ी रे आओ ना तनी भिड़िया सट के बोल काहे दू कोस दूर से बोलो तारी मारब के टंगड़िया छटक जाई मारब कबेले सहतनी त तू मजाक बना के धइल बड़ू रुक ले होई अरे बाप रे बाप हमारो के मार देली सब ले अपना मजा लेबे लजाई लइका ढोड़ी टवेला ले ले अरे हमर करेजा जी सनम जी हट होने हई सब सौतिनिया के चलते भइल बा हई बनर मुही आए हो दादा हम का करे अरे हई खेला बाड़ी बंद कोई के केवाड़ी कई गो मरद गुस्सा बेले अरे जो ना तोर में त खुदे छिहता हो छेद बा सोना रे छिहता में खुदा एक भेतरी जवान रंगा बेले रे कुती मारब चला के जूती ते झूठो के बात बना देले अरे आठे पर बतूरा कती दसा बच्चा रंग लगा देले ए अंकुश एगो खुश होके बात कही का कहब ते पुराण उठा के देख ले महाभारत होके चाहे रामायण सब नारिये चलते भइल बा हमनी के लड़ी कट के मरी जाइल जी बाबू एहनी के नैहर चल जिए सन हमनी के फगुओ बर्बाद हो जाई हाँ रे भाई ये तो बात पते के बोलले त चल अखिलेश भैया के दुआर पर अरे पहले एहनी के मना लिया नहीं तो घरे में आग लगा के जोर मर जाइए सब लड़ल छोड़ाए जान तो लड़ल छोड़ना मिलजुल के तू रहाए जान मिलजुल के रहना ए सखी
चलो संघवे मिला के गरम गरम पुआ छाने जा। ए सखी चल 91 10 18 84 00